नमो तस्स श्लोक ब्वना बिज्याहुँ। नमो। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पूर्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सज्जिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा appamādena सम्पादेत। साधु, साधु, साधु। अय्सा झी सुरु है। का, सकसिनं छकः ल्हाः बी। साधु, साधु। का थन झी श्रद्धेय भन्तेपिं, गुरुमांपिं, थौं झी श्री अष्ट सद्धर्मायतन विहारय् झी जगतदेवी अन उपासिका महाप्रमुख वसपोलया काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, भौपिं, छेँछुइपिं, जहान परिवारय् दुजःपिं सहित धर्मपासापिं, कल्याण मित्रपिं, सकल परिवारय् दुजःपिं मुनाः थौं थ्व पुण्यस्थलय् विशेष धर्मकार्य, पुण्यकार्य झीसं सम्पन्न यायेत्यनागु दु। न्हाचः सुथय् जलपान याःगु अवस्थाय् नं झीसं लुमंकाः उगु इलय् नं वसपोलपिं जलपान दान ब्यूगु अवस्थाय् जिं न्यना, थौं भोजन दान बीगु निमित्त छु खः धकाः, निमित्त धयागु छु, कारण। कारण छु खः धकाः न्यनाबलय् वसपोलपिन्सं लुमंकाः बिज्यात। झी वसपोलया मां, झी जगतदेवी उपासिकाया थःत गुगु भत्ता, वृद्ध भत्ता पाबय् जूपति छगः निगः यानाः मुंकातःगु फुक्कं जम्मा यानाः उकिं छगू थःत आयु जीवन नं सुख शान्त कथं निरोगी सहित जीविका याना वनेत्यंमा। अनंलिपा परलोकयात नं गुगु थ्व पुण्य कार्य, धर्म कार्य संसारभरित ग्वाहालि जुइमा धइगु मनसाय तयाः श्रद्धापूर्वक याःगु भौपिन्सं लुमंका बिज्यात। तसकं हे प्रशंसा याये बहःजू। सकसितं नं उयाःगु श्रद्धा वइ मखु का, बिचाः तकं नं वइ मखु का। थौंकन्हय् जमाना गुयाःगु ले धकाः धायेबलय् न्ह्याक्व हे झी बैस वंसां नं धर्मकर्म यायेगु, पुण्य यायेगु चेतना हे वइ मखु। उपाः धइथें तुं समाजय्, लोकय्, व्यवहारय् झीसं स्वयावन धाःसा थौंकन्हय्या जमानाया जीवनशैली गुकथं न्ह्याना वयाच्वन धायेबलय् म्वाना च्वंतले नयेगु त्वनेगु खः, मोज मस्ती यायेगु खः, रसरंगय् भुलय् जुइगु खः, होला। आः थ्व प्यन्हु न्यान्हु जिन्दगानी फयां फतले नया त्वना हे जिन्दगी बिते याना वनेगु धइगु उयाःगु सोच नं दु का। चाहे मस्त जुइमा, चाहे ल्याय्म्ह ल्यासेपिं जुइमा, चाहे बैस वंपिं जुइमा, धर्म चेतना उत्पन्न जुइगु धइगु यक्व हे कम का। 100 म्ह मध्ये छम्ह हे माले फइ मखु। अय्‌नं धर्म चेतना दय्‌केगु धकाः धइगु। थन जगद्देवी उपासिकायात यक्व हे प्रशंसा याः। तसकं हे तःधंपति। अनं लिपा थन बिज्याःपिं छपिं परिवारय् च्वंपिं नं छगू आदर्श का थ्व। छपिं तताकेहेँपिं नं थन यक्व दु जुइ। जहान परिवारपिं नं यक्व दु। वसपोलपिं नं छगू आदर्श का थ्व। ला? थः दिदिं याःगुपति पुण्य कार्य वा थःथिति न्याति सम्बन्ध कथं हरेक दयाच्वनी वसपोलं याःगु थ्व पुण्य झी सकसितं नं छगू तःधंगु आदर्श का। छपिंगु छगू जि घटना जिं न्हापा नं कनातये धुन थें च्वं। गुलिसिं न्यन जि श्रीलंकाय् जूगु घटना जितः व लुमना वःगु छपिन्सं थ्व गु निमित्त धाःबलय् जितः लुमना वःगु। श्रीलंकाय् जि मचाबलय् अन वनाम्ह, जि अन दातामां छम्ह दु का। दातामां धइगु धम्म मदर धाइ नि, धम्म ब्रदर धायेथें तुं जिपिं भन्ते जुइबलय्, गुरुमांपिं जुइबलय् दातामांपिं दइ का। ला दातामां धइगु मां समान हे जुइ का। हरेक सुख दुःखय् साथ बीत छम्ह छम्ह भन्ते गुरुमांपिन्त अय्‌नं दातामां दइ का। अले जितः नं छम्ह दातामां दु का श्रीलंकाय्। अले वसपोल दातामां झी न्हापा नर्स जुयाच्वंम्ह, ब्याहा याये न्ह्यः। अले ब्याहा याये धुंकाः श्रीमानं झी मिस्तय्‌त यक्व ज्या छ्वइ मखु नि। ला आः नं वयापिं मिजंपिं दनि नि, मिस्तय्‌सं ज्या याये मज्यू, जागिर नये मज्यू धकाः। आः जिमि दाताबानं नं मांयात ब्याहा याये धुंकाः ज्या मछ्वः का। नर्स जुयाच्वंम्हय्‌सिगु ज्या हे बन्द यानाबिल का। ब्याहा याये धुंकाः मछ्वल, छेँय् च्वनेमाल। अले छेँय् च्वंच्वं निम्हय्‌सिगु आर्थिक यक्व शक्तिशाली मजू, कमजोरी का। जुजुं काय्‌पिं निम्ह, म्ह्याय्‌पिं निम्ह, जम्मा प्यम्ह दु का। ला वसपोल जिन्दगी बिते जुया वन, बैस वना वल। अनं लिपा यक्व बिरामी का वसपोल। बिरामी जुजुं जुजुं वसपोल बिहारय् वयेगु नं यक्व कम जुल। न्ह्याबलें बिहारय् छन्हु थथे थ्यनी का वसपोल। न्हिच्छि छकः थथे थ्यनी। के सुथय्, के न्हिनय्, के बान्तिलय् थ्यनी का। यक्व हे श्रद्धा दु। ला धर्मकर्मय् नं उतिकं हे श्रद्धा दुम्ह। अले बैस वंवं बिरामी जुल। वने धुंकाः कमजोर जुयाः जितः छकः धाः वल। जि ला काय् जुल मखु ला वसपोलया, अन्ते जितः छकः कठिन याये मास्ति वल धाल। ला कठिन दान बी मास्ति वल। जि कन्हय् सी ला कं सी ला धाये मफु। अय्‌जुयाः जि कठिन छगू दान बिया वने दःसा जितः तसकं याःम्ह च्वं धकाः धयाबिज्यात। कठिन याये धइबलय् अःपु मजू। कठिन छकः यायेत गुलि गुलि खर्च जुइ, थनया हिसाबं आः तःधंगु बिहारय् छकः कठिन यायेत ला 5-6 लाख खर्च जुइ का। अःपु मजू धाःसा। अले जि मांयाके न्यना, छपिन्सं कठिन दान बी धइगु तसकं बांलाःगु खः। आः छि गय् यानाः कठिन यायेगु ले? ला जिं न्यना का। आः मांया परिस्थिति ला जिं स्यू। ला वासः न्यायेत हे ध्यबा धौ धौ मी। आः गय् यानाः कठिन यायेगु धकाः बिचाः याना। ला छपिन्सं याःगु आर्थिक शक्ति दु ला कि मरु धकाः न्यना का। कि झीसं ग्वाहालि याये, गय् यानाः यायेगु धकाः धाःबलय् भन्ते नं धन्दा कयाः बिचाः याःम्ह जिं यायेगु धकाः। जितः अचम्म का। गय् यानाः कठिन यायेगु धकाः। बिरामी जुयाः वासः न्यायेत हे ध्यबा मरु, मला बांलाक कठिन याये धकाः धयाबिज्यात। अले तःरिम्ह भन्तेयात धयाबिज्याहुँ, जिं थुगुसी कठिन याये धकाः धाल। जिं अले भन्ते नाप खँ ल्हाना, तःरिम्ह भन्ते नाप खँ ल्हाना। अले कठिन याये त्यंबलय् ला गन व दाता महानं गुलि जितः ब्याहारय् वया गुलि 50,000, 1 लाख निक बियाहल का। जि ला अचम्म जुल का। अले मांयाके जिं थ्व मां गनं ध्यबा वः थ्व। छपिं ला वासः न्यायेत हे ध्यबा मरु। काय् म्ह्याय्‌पिन्सं बांलाक अथे हे मयाः। गय् यानाः थ्व गनं ध्यबा वः धकाः न्यनाबलय् उबलय् तिनि मिखां ख्वबि वय्‌काः धयाबिज्यात जितः मांनं, भन्ते, जिं थ्व कठिन यायेत थ्व ध्यबा मुंका तयागु पति जिके ध्यबा दयाः मखु। होला, ध्यबा दयाः थ्व मुंका तयागु पति मखु, जिमि काय् भौपिन्सं ला वासःयात धकाः, महिनाय् ब्यूगु वासःयात धकाः गु खर्च खः, वासः मन्यासें कठिनयात धकाः ध्यबा ल्यंकातःगु का। बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ सकसिनं, छपिन्त नं यक्व ज्ञान काये दइ थ्व। थः जीविका हने माःगु पति, थः निरोगी जुयाच्वने माःगु पति, उकियात धकाः काय् भौपिन्सं ब्यूगु ध्यबा छगः निगः, छगः निगः यानाः मुंका मुंका वसपोलया सिना वंसां छुं खँ मवःति। वयागु श्रद्धा तयाः उलिमछि वर्षौं वर्ष तक व वासःयात ब्यूगु पति ध्यबा वासः मनसे मुंकातःगु। होला। अय्‌जुयाः गुलिं गुलिं छेँ परिवारय् नं न्ह्याक्व काय् म्ह्याय्‌पिं दःसां, भौपिं दःसां नं थः मां बौपिन्त सुख मरु। बांलाक स्वइ मखु। व हे ध्यबा मुंका मुंका लास्टय् वसपोलं कठिन याःगु। अले जि तःरिम्ह भन्तेयात कः वना, तःरिम्ह भन्तेयात हे मिखां ख्वबि वः। मांयागु खँ न्यना। जितः ला च्वने हे मफु। ला वयागु अवस्था का। अय्‌जुयाः धर्मप्रति आस्था दुपिं, श्रद्धा दुपिनि ला पुण्य यायेत, धर्म यायेत विभिन्न तरिकां याइ का। काय् म्ह्याय्‌पिंगु, भौपिंगु भरोसा मरु। काय् म्ह्याय्‌पिं, भौपिं लाःसा मां बौपिन्त सुख जुइ। मला। मभिंपिं काय् भौपिं लात ला बैस वःपिं मां बौपिंगु जिन्दगीइ तसकं दुःख सइ का। ला, थःम्हं धाःथें धर्म याये दइ मखु, थःम्हं धाःथें बिहारय् वने दइ मखु, थःम्हं धाःथें नये त्वने दइ मखु, तसकं। आः अन मांनं वयाम्ह छम्ह का। जिगु साथ दयाः यक्व वसपोल लय्‌ताः खुसि जू, धर्म याये नं दत, पुण्य याये दत। कठिन धकाः धइगु झीगु बुद्ध धर्मय् तःधंगु महाकुशल का। ला, अनं लिपा थन वये धुंकाः तिनि वसपोलं मन्त। जितः तसकं खुसि जू, मांयात वयागु कठिन बलय् प्रार्थना का। ला, अय्‌जुयाः झी थन जगत देवी उपासिका वसपोलया गुगु व निमित्त धाःसा यक्व हे श्रद्धा तयाः याना बिज्याःगु तसकं प्रशंसा। उकियात पूर्ण रूपं झी अन काय् सिसन जुल। अनं लिपा झी भौ मय्‌जु अन शर्मिला आः थौंकन्हय् थन रोज माउन्टेन स्कुलय् प्रिन्सिपल कथं ज्या याना बिज्यानाच्वंगु जुल। अथें तुं म्ह्याय्‌पिं सजा, बिमा जुल, ज्वाइपिं रमेश, सुमन जुल, छय्‌पिं नं का ला पेजिल, अनं लिपा फेजिल का, फेजिल, सयल, निजला ला। तिजला ला, तिजला, तिसला, सुबिन का। अनं लिपा केहेँपिं नं का शारदा जुल। अले सकल का परिवारय् च्वंपिं, काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, भौपिं, छय्‌पिं, मरण अवस्थाय् तकं नं लुमंकाः झीत खुसि जुइ फइ का। थ्व ला झी यक्वसित बिचाः याइ मखु। झी अप्वः धइथें तुं समाजय् लोकय् झी म्वायेगु जक बिचाः याइ का। ला म्वायेगु। न्ह्याथे यानासां म्वायेगु। मला, ज्या यानासां म्वायेगु, कमाइ यानासां म्वायेगु, व्यापार यानासां म्वायेगु, न्ह्यागु तरिकां ध्यबा कमाइ यानाः म्वायेगु। ला, अय्‌जुयाः म्वायेगु बारे आः जिं थौं कने मखु, थौं सीगु बारे कने। ला, म्वायेगु बारे मखु, सीगु बारे। ला, थ्व मृत्यु जुइगु पति बांलाक झी ध्यान तयेमाः। झी सिनावनीगु अवस्थाय्, मृत्यु जुयावनीगु अवस्थाय्, ला, झीसं गुबलें सोचे यानातयागु जुल, जि गय् यानाः सिनावनी जुइ धकाः? मजू ला, जि गय् यानाः सिनावनी जुइ धकाः बिचाः यानागु दु? मरु ला, दु ला? ए, दु ला? ज्या यानाः ला, आः स्कुलय् टिचरपिं थन दु, व्यापारीपिं दइ, हरेक दु, न्ह्याथे यानासां झी गय् यानाः म्वायेगु? ज्या यानाः कमाइ यानाः नये माल, म्वाये माल का। ला, व म्वायेगु पति ला झी कने मखु, थौं कनेत्यना छु धाःसा समय अनुसार नं झी गय् यानाः सी? छन्हु ला झी अवश्य सी हे मानि। थ्व संसारय् सदां सदां म्वाये फुपिं सुं हे मरु। मृत्यु जुया हे वनी। न्ह्यागु हे जातय् जुइमा, न्ह्यागु हे कुलय् जुइमा, न्ह्याक्व हे ध्यबा दुपिं जुइमा, आपिं कुलवान कुलहीन न्ह्यागु हे स्तरय् च्वनाच्वंसां छन्हुया दिनय् झीपिं सिना वने हे मानि। सदां सदां म्वाये फुपिं, अमर जुयाच्वने फुपिं थ्व संसारय् आःतक सुं हे मरु। मानव इतिहासय् आःतक झीसं सुं हे न्यना मते। हँ? सदांया लागि म्वानाच्वंपिं। अय्सा झी सकलें छन्हुया दिनय् अवश्य नं झीपिं सिना हे वने मानि, मृत्यु जुया हे वने मानि। थ्व मृत्यु जुयावनीगु बारे थ्व बिचाः यायेगु तसकं महत्त्वपूर्ण। छाय् धायेबलय् सी मानि धकाः झीत सोचे जूसा, छन्हुया दिनय् जि मृत्यु जुया वने मानि धकाः झीत बिचाः वःसा, उइत धर्म चेतना व हे वइ। सी मानि धइगु सोच दत ला, मृत्यु जुया वने मानि धइगु बिचाः वत ला, उइत छु वइ ले धायेबलय् धर्म चेतना वइ। गय् यानाः धर्म चेतना वइ ले? थ्व जिगु जिन्दगी धकाः धइगु प्यन्हु न्यान्हु जिन्दगानी खः। जि छन्हु अवश्य नं सिना वने मानि, मृत्यु जुया वने। व मृत्यु गुबलय् गय् गथे जुया वनी धकाः धइगु निश्चित मरु। गथे छपिन्सं थ्व दिवचा च्याका बिज्यात नि। थ्व दिवचा च्याका बिज्याःगु चिकं फुनाः नं थ्व मत सिना वनी। उथें तुं हे इता नं चिकं नं नापं हे मदयाः नं मत सिना वनी। मत च्यायेत इता नं दु, चिकं दु, अय्सां नं फय्गु कारणं यानाः मत सिना वनी। झीगु जिन्दगी नं अथे हे। कर्मशक्ति दय्क दय्कं हे नाना प्रकारया बाहिरया कारणं यानाः झीपिं मृत्यु जुयावनी। ल्याय्म्ह ल्यासेबलय् मृत्यु जुयावनी, मचाबलय् मृत्यु जुयावनी। अय्जुयाः थ्व मृत्यु धर्म धइगु गबलय् गय् गथे गन छु कारणं यानाः जुइ धइगु निश्चित हे मरु। धम्मपदय् भगवान दच्छि पानी जहाजय् सुलाच्वंसां नं मृत्यु राजां बचय् जुइ फइ। आकाशय् प्लेनय् वा रकेटय् च्वनावंसां नं, आकाशय् न्ह्याक्व वर्षौं वर्ष च्वनाच्वंसां नं थ्व मृत्यु धर्म बचय् जुइ फइ। अनं लिपा ततःधंगु गुफा दु, व गुफाय् दुन्छ्यंक वनाः सुलाच्वंसां नं थ्व धरती ततःधंगु गुफात दु, व गुफाय् दुन्छ्यंक वनाः जि मृत्यु धर्म बचय् जुइ धकाः च्वंसां मृत्यु धर्म बचय् जुइ मफइ। समय त्यल ला, काल वये धुन ला, इता फुं थें तुं मत सी, झीगु आयु फुनाः नं झीपिं सी हे मानि। अय्सा ला मचानिसें कयाः बुराबुरी तक झीपिं ला थःथःगु आयु फुनावने धुन ला, कर्मशक्ति मदयावने धुन ला, झीपिं छन्हुया दिनय् मृत्यु जुइ हे मानि। सीलामा हे मानि। थ्व ला नित्य धर्म हे खः। अय्जुयाः जिन्दगी धकाः धइगु अनियत, बरु मृत्यु धर्म धइगु नियत। जीवितं अनियतं मरणं नियतं धाःगु का। जिन्दगी धइगु निश्चित हे मरु। गुबलय् गय् गथे जुइ धइगु धाये मफु। सुथय् पिहां वंम्ह मनू बहनी दुहां वइ ला धइगु निश्चित हे मरु। ला, थौंकन्हय् जमाना वयाः एक्सिडेन्ट जुया जुइ ला, गन गन हस्पिटलय् थिनाच्वनी, गुबलय् गन पहाडय् गन थिनाच्वनी, गुबलय् खुसिइ थिनाच्वनी। मृत्यु जुइपति। ला? अनं लिपा बहनी द्यनीम्ह मनू कन्हय् सुथय् दनी ला धइगु ग्यारेन्टी मरु। च्वंबलय् मृत्यु जुइ, लुफिं छकः जक हाःसां मृत्यु जुइ। सीत समय गुबलय् धइगु धाये मफु। ला? वयागु जिन्दगी ला हनाच्वंसां नं झीत ला बिचाः हे वइ मखु कि, मला, जि थथे छन्हु वने मानि धकाः बिचाः वइ मखु। उकिया सट्टा छु जुइ ले? सी मानि धइगु सोच मरु कारणं यानाः, मृत्यु जुइ मानि धइगु सोच मरु कारणं यानाः, छन्हुया दिनय् थ्व लोकयात त्वःताः बिदा कयाः वने मानि धइगु सोच मरु कारणं यानाः समाजय् लोकय् छु जुयाच्वन? धनया कारणं यानाः, ध्यबाया कारणं यानाः, कुलया कारणं यानाः मान अभिमान दय्काः, घमण्डीपन दय्काः, दाजुकिजापिं तताकेहेँपिं बिचय्, परिवारपिं बिचय्, जःलाखःलापिं बिचय् गुलि झीपिं मान अभिमान यानाच्वनी। छाय्? सी मानि धइगु सोच हे मरु। छन्हु वने मानि धइगु सोच हे मरु। दाजुं किजायात सह याइ मखु, किजां दाजुयात सह याइ मखु, ततां केहेँयात सह याइ मखु, केहेँम्हं ततायात सह याइ मखु, छिमेकीं छिमेकीत सह याइ मखु, पासां पासायात सह याइ मखु। उलिगु उन्नति वृद्धि धइगु स्वये हे मफुपिं। ला, कर्पिनिगु विकास खनाः, कर्पिनिगु उन्नति वृद्धि खनाः ला लय्ताये फु हे मखु। सह याये मफु। अले झीगु मन छु जुयाच्वनी? न्ह्याबलें नं जलन जलन जुयाच्वनी, पुले जुयाच्वनी। चित्त धइगु ला गय् जुया, न्ह्याबलें पुले जुयाच्वनी। मला, टेन्सन, टेन्सन, टेन्सन। स्वये मफु, न्यने मफु, मला, अले छु जुइ? सह याये मफु, अले डिप्रेसन, टेन्सन जुइ। फुक्क रोगत झीत आः उकिं हे वयाच्वंगु। कायिक कथं रोग नं उयाबलय् हे वइ, मानसिक रोग नं उयाबलय् हे वइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं झीत कना बिज्यात। मेगु छुं हे धर्म मथूसां भगवान बुद्धया धर्म धइगु 84,000 धर्मस्कन्ध फुक्कं सय्‌का स्वले च्वनेगु समय दु हे मखु। तर कम से कम व धर्म मध्ये छगू लुमंकेगु, जि छन्हु सी मानि धकाः सोचे याः। भगवान बुद्धं भिक्षुपिन्त कना बिज्याःगु हे खः का। भिक्षुपिं, दिनया च्वनेबलय् छकः लुमंकेगु, मरणानुस्सति ध्यान च्वनाः दिं सय्‌केगु। सुथय् न्हापालाक दन साय्‌थें मरणानुस्सति ध्यान च्वनाः दन सय्‌केगु। प्राण हिंसा याइगु पति नं हटे जुइ। खुया कायेगु, लुतय् याना कायेगु, मेपिन्त बेइमानी यायेगु, कर्पिन्त मखु ज्या यायेगु, फुक्क रोके जुइ। सिनावने मानिम्ह व्यक्ति नं ला मखु ज्या यानाः वने मजिल नि। न्ह्याबलें नं म्वानाच्वने फुसा जक न्ह्याथे यानासां जीविका हनी। कर्पिनिगु लुतय् याना जिल ला, कर्पिन्त हय्‌का मानिगु जिन्दगी थ्व। कर्पिन्त न्ह्याक्व मखु ज्या यानाः थःत धन सम्पत्ति दय्‌कूसां नं व सम्पत्ति थ्व फुक्क छ्यले दइ धइगु गबलय् तक? म्वानाच्वंतले, निरोगी जुयाच्वंतले का। हँ? गुलि नं झीसं कम सुथंनिसें ल्यमला फ्वमला ज्या यायेमाः। स्कुलय् जुइमा, जागिरय् जुइमा, व्यापारय् जुइमा, उलि तक झी ल्यमला फ्वमला ज्या यानाच्वंगु दु। उलि तक झी फुर्सद मदय्‌काः ज्या यानाच्वंगु दु। सुथय् न्हिनय् बहनी मधासे, थौंकन्हय् उलिमछि चिकुसे, चिकु मधासे झी ज्या यानाच्वंगु दु। व फुक्क कमाय् याःगु धन सम्पत्ति, जग्गा जमिनंनिसें कयाः झी गबलय् तक थ्व छ्यले फइ? बल्लातले, बल्लातले, म्वानाच्वंतले नं मखु अझ। बल्लातले निरोगी जुयाच्वंतले छ्यले फइ का। थ्व ला, थ्व आः थ्व स्कुल छ्यले फइ गबलय् तक? प्रिन्सिपल जुया, भाइस प्रिन्सिपल जुया गबलय् तक? झी अन शर्मिला दिदी बल्लातले मखु ला। बमलाये धुन ला अन लासाय् च्वने। अले गय् यानाः छ्यले? न ध्यबा छ्यले फइ, न जग्गा जमिन छ्यले फइ, न छुं नं छ्यले फइ। अय्‌जुयाः फुक्क भौतिक कथं झीसं गुलि नं कमाय् यानातःगु धइगु पति गय् धायेबलय् निरोगी जुयाच्वंतले, बल्लाच्वंतले छ्यले फइ पति। थ्व फुक्क छन्हुया दिनय् झीपिं त्वःतावने मानि, त्याग याना। आः बिचाः याये माःगु पति छु ले धायेबलय् समाजय् लोकया स्वभाव गथे ले धायेबलय् त्वःतावने मानिगु धन कमाय् यायेत जक हे झीपिं फुर्सद मदय्‌क बिजी बिजी धकाः ल्यमला फ्वमला जुयाच्वंगु। तर ज्वनावने फुगु धन कमाय् यायेत ला वास्ता मदु। ठ्याक्कै उल्टा ला। छु? त्वःतावने मानिगु धन झीपिं ल्यमला फ्वमला झी ज्या यानाच्वन का। सकसिके न्यंसा गय् च्वं थौं, ए, साप बिजी। बिजी मजू? दाइ बिजी मजू? बिजी ला। ला? मांपिं मांया थासय् बिजी का, काय्‌पिं काय्‌या थासय् बिजी का, भौपिं भौया थासय् बिजी, मस्त मस्तया थासय् बिजी। ला? न्यंसा फुक्कै बिजी, बिजी, बिजी। म्हुतुं पिहां वःगु शब्द जक बिजी। उलि तक ल्यमला फ्वमला झी सनाच्वंतले। आखिरय् झी सिनावनेगु अवस्थाय्, मृत्यु जुयावनेगु अवस्थाय् झीत ज्वनावनेत, दुःखं तरे जुइत धकाः ग्वाहालि याये जुइत झीसं ज्वनावंगु छुं हे मदु। फुक्क हे त्वःतावने मानि। ध्यबा त्वःतावने मानि, जग्गा जमिन त्वःतावने मानि, ला वस्त्र गुलि नं दु त्वःतावने मानि, अन्न दु फुक्क त्वःतावने मानि। थ्व फुक्क खँ ला थुलिमछि थौं जहान परिवारपिं दु ला। थ्व झी जगतदेवी उपासिकाया थौं श्रद्धा तया फुक्कं दु। थ्व फुक्कं दइ गबलय् तक? दोष ब्यू मखु नि छपिन्त। थ्व फुक्कं दइ गबलय् तक? तताकेहेँपिं धाःसा, दाजुकिजा तताकेहेँपिं घाटय् तक दइ। गन तक दइ? मसानय् घाटय् तक दइ। फुक्कं वया ख्वया वया जिल ला, हरेक याना जिल ला, दाह संस्कार याये धुन ला फुक्कं लिहां वइ। छन्हु लुमंका ख्वइ, निन्हु लुमंका ख्वइ, प्यन्हुगु लुमंका ख्वइ। आखिरय् वनेमाःम्ह सु? मां याकःचा। गथे व बाः वं थें। बाः मन्त ला? गुम्ह चन्द्रलाल झी ला? वसपोल गथे वं खः? अथे मां नं वने हे मानि। अथे अन चमापिं नं वने हे मानि। अथे थः नं वने हे मानि। बाखंकं जि नं वने हे मानि। झी सकलें अथे। अय्‌जुया संसारय् ला, संसारया लागि बांलाक थ्व न्यना बिज्याहुँ। संसारया लागि, परलोकया लागि धर्म यायेगु, पुण्य यायेगु धइगु थःथः व्यक्तिगत हे। सुनानं यानाबी, सुनानं झीत ग्वाहालि याः वइ मखु। काय्‌नं ग्वाहालि याये फइ धइगु मांयात गबलय् तक? म्वानाच्वंतले याये फइ का। म्ह्याय्‌पिं न्ह्याक्व दु रे, भौपिं नं दःसां नं, छय्‌छुइपिं दःसां नं, छःपिन्त ग्वाहालि याये फइ धइगु म्वानाच्वंतले का। सिनावने धुन ला सुनानं छु याये फइ? अय्‌सा परलोकया लागि, संसारया लागि थः हे तयार जुइमाल। मेपिन्त धयां साध्य मखु। काय्‌नं भरोसा बी फइ मखु, म्ह्याय्‌नं भरोसा बी फइ मखु, थःथिति न्याति वर्गपिन्सं भरोसा बी फइ मखु। थःगु परलोकया लागि थः हे तयार जुइमाल। संसारया लागि थः हे तयार जुइमाल। व भौतिक रूपी धन सञ्चय यानाः मखु। भौतिक रूपी धन फुक्क वानावने मानिगु। आः ज्वनावनेत दुगु धन, संसारयात ग्वाहालि जुइगु धन छु ले? धर्म रूपी धन, पुण्य रूपी धन, व हे छता हे। आः सुनां सुनां मुंकी उइत दइ। हो? खर्च धकाः बिया छ्वये फइ मखु भइ। बांलाक ध्यान याना बिज्याहुँ। ध्यबा जूसा का विदेशय् वन धकाः का, बाबुयात का 5000 दन अवस्थाय् झीत लुमना वइ ला, जिं थ्व छकू जक कना जिं सीकि, समय ला सुयाच्वंगु दु। स्वंगू कारण झीत प्राण त्वःतेगु अवस्थाय् सीतेबलय् लुमना वइ। यक्व न्ह्याम्ह जुइमा, न्ह्यागु हे तरिकां स्यूसां नं, चाहे एक्सिडेन्ट जुयाः स्यूसा, आकाशय् मृत्यु जूसा, लखय् मृत्यु जूसा, थ्व धरती मृत्यु जूसा, न्ह्यागु हे तरिकां मृत्यु जुयाः वंसां नं सीतेगु अवस्थाय्, प्राण त्वःतेगु अवस्थाय् झीत स्वंगू लुमना वइ। स्वंगू हे कण्ठ यानातये बिज्याहुँ। स्वंगू छु ले धकाः धायेबलय् छगू लुमना वइ छु? कर्म। छु लुमना वइ? कर्म, कर्म लुमना वइ छगू। छगू लुमना वइ छु? कर्म निमित्त। कर्म निमित्त। छगू छु ले? गति निमित्त। लुमंकातये फु? कर्म, कर्म निमित्त, गति निमित्त। बुझे जुल? धाःसा छु? अले बिज्याहुँ सा सिजन दाइनं? गति निमित्त। ल। थ्व स्वंगू मध्ये छगू प्राण त्वःतेगु अवस्थाय् सीतेबलय् वये वइ। च्वं जुइमा प्राण त्वःतेगु अवस्थाय् सीतेबलय् थ्व स्वंगू मध्ये छगू वये वइ। आः व छु धाःगु ले धकाः धायेबलय् उकथं कर्म धकाः धइपति छु ले धकाः धायेबलय् प्राण त्वःतेगु अवस्थाय् सीतेबलय् उकियात चुति चित्त धाइगु लुमंकातये। पालि भाषां धाये मसःसा छपिन्सं चुति चित्त धइगु सीतेबलय् उत्पन्न जूगु चित्तयात धाःगु का। सीतेबलय् उत्पन्न जूगु चित्तयात चुति चित्त। च्युत जुयावनीगु चित्त धाःगु का। लास्टया चित्त। थुगु जूनय् लास्टया चित्त, अन्तिम चित्त। अले व चित्तय् याःगु कर्मत दु का, व कर्म लुमना वइगु। गुया गुया कर्म लुमना वइ ले? यदि अकुशल कर्म यानातःगु जूसा वं गुया कर्म लुमना वइ ले? प्राणी हिंसा याःगु लुमना वइ का, खुया काःगु लुमना वइ का, मखु खँ ल्हाःगु लुमना वइ का, कर्पिन्त बेइमान याःगु लुमना वइ का, कर्पिन्त अत्याचार याःगु लुमना वइ, व फुक्क कनाच्वनीगु अवस्था व लुमना वइ का। यदि प्राण त्वःतेगु अवस्थाय् गुम्ह व व्यक्तियात थ्व अकुशल कर्मपाखें लुमना वल धाःसा, व हे चित्तं मृत्यु जुयावन धाःसा सिद्ध हे व गन वनी? नरक लोकय् पतन जुइ। उइत बचय् याये फुगु विषय दइ मखु। सिद्ध हे गन वनी? नरक लोकय् उत्पन्न जुइ। कि प्रेत लोकय् प्रेत जुयाः जन्म काः। व कर्मया ला, कर्म नं छगू छगू लेभल दइ का। अब फुक्क कनाच्वने समय मरु ला, व छगू छगू लेभल दइ का। ला त गुलिं तसकं शक्तिशाली कर्म दइ, उकियात गरुक कर्म धाइ। तसकं शक्तिशाली कर्म। ला, व हे व लेभलया हिसाबं नरक लोक, प्रेत लोक, असुर लोक, तिर्यक लोक, थ्व प्यंगू दुर्गति मध्ये छथाय् क्वब्वाः। ला, थ्व प्राण त्वःतेगु अवस्थाय् वये वइ का। अनं लिपा यदि कर्म लुमंके मफुत धाःसा इत कर्म निमित्त लुमना वइ का। कर्म निमित्त धइगु गुयागु ले धायेबलय् गुलिं नं व मखु ज्या यायेत, पाप यायेत वं छ्यलातःगु छ्यलाबला, उपकरण, ज्याब्व, ज्याब्व लुमना वइ का। ज्याभलत लुमना। अथे याइपिं स्याइपिन्त ला तरवार लुमना वइ, छुरी लुमना वइ, सिपाइँ जूसा, आर्मी लगे जूसा बन्दुक लुमना वइ। अब यो ज्या हे व, उकिं मनूत गुलि स्यात, गुलि स्यात का। धायेबलय् ला उइत व लुमना हे वइ, सी तयेबलय् हतियारत सी तयेबलय्, प्राण त्वःतेबलय् उइत लुमना हे वइ। यदि व निमित्त मृत्यु जुयावन धाःसा इपिं गन तिनि, निगू वन ला। अनं लिपा स्वंगूपति छु ले धायेबलय् गति निमित्त। थ्व गति निमित्त धकाः धइगु पतिं गुयाः ले धायेबलय् बांलाक थ्व ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। छपिन्सं फिल्मय् नं स्वयातये धुंकी जुइ। सी तयेगु अवस्थाय्, प्राण त्वःतेगु अवस्थाय् भविष्य जुइगु पति उइत आः वर्तमानय् खनीगु, लाइभ, लाइभं खनीगु। यदि अर्थ छु ले धायेबलय् गुलिं गुलिं मनूत प्राण त्वःतेगु अवस्थाय् यक्व अकुशल याःपिन्त इमित छु खने दइ? नरक लोकय् खने दइ। मि घ्वाना घ्वाना च्यानाच्वंगु जःसि व मि दाय्‌काः तुं नग्वारा दाय्‌काः तःगु थें खनी। उके कुभाय् कुभाः थें। छु? व यमपालकपिन्सं वयाः मि अन कुभाः थें च्वनी। तरवार ज्वनाः वयाः ल्हाः ध्यनाच्वं, तुति ध्यनाच्वं, छ्यं ध्यनाच्वं थें खनी। अले उयाउ खनीबलय् छु जुइ ले? इमित च्वने फइ मखु। अले हस्पिटल जूसा हस्पिटलय् हे थ्वय्‌क ख्वइक बिलाप बीक। छाय्‌धाःसा मृत्यु भय धइगु पति ला तसकं ग्यानापुसे च्वंगु पति। आः अन सी तयेन, अन दण्ड बियाच्वंगु खनी, वं सह याये फइ मखु। भविष्य जुइगु पति घटना वर्तमानय् खनी। थुकियात छु धाइ? गति निमित्त धाइ। आः गुलिं गुलिं खँ ला व म्वाना वः थें जुइ नि, अले अन पति झीत खँ वइ नि, जिं थथे खं, अथे खं, थथे जू, अथे जू धकाः खँ वइ नि। गुलिं स्वर्गया बारे विस्तार खँ, गुलिं नरकया बारे, व धाःगु हे छु ले? गति निमित्त। व गति निमित्त खँ हे खनी। यदि व गति निमित्त मृत्यु जुया वन धाःसा गन थःम्हं खं अन हे थ्यनी। गन खं खः अन हे व थ्यनी। गुलिंसिनं पशु खनी, पशु जूसा पशुया लोकय् थ्यनी। गुलिंसिं प्रेतपिं खनी, प्रेत खंसा प्रेत लोकय् थ्यनी। गुलिंसिं नरक लोक खंसा नरक लोकय् थ्यनी। अय्‌धइगु छु बुझे जुल? का अय्‌सा थ्व स्वंगू मध्ये छगू। थ्व स्वंगू मध्ये छगू वये वइ। मवय्‌कं सी हे मखु। का, आः गय् यानाः सिनावनीगु धइगु छपिं ला ठीक। सी हे माया मानि। आः न जिगु ल्हातिइ दु, न परमेश्वरया ल्हातिइ दु, न भगवानया ल्हातिइ दु। झी धर्म मथूबलय् छु यानातः? थ्व सीबलय् फुक्क हे झीसं परलोकया बारे मस्यू। अले थ्व फुक्क जिम्मा सुइत बियातः ले? क्रिस्चियनतय्‌सं सुइत जिम्मा बी? परमेश्वरयात जिम्मा बी। हिन्दूतय्‌सं सुइत जिम्मा बी? ईश्वरयात, भगवानयात जिम्मा बी। मुसलमानतय् सुइत जिम्मा बी? अल्लाहयात जिम्मा बी। झी बुद्धिस्टतय् भगवान बुद्धयात जिम्मा बियाः जिम्मा। भगवान बुद्धं जिम्मा काइ मखु थ्व। थुकिया जिम्मा थः हे कायेमाः। सुनानं जिम्मा काइ मखु थ्व। मस्यूबलय् जक व जिम्मा बियातः ला। अल्लाह जिम्मा काइगु खःसा परमेश्वर जिम्मा काइगु माक्व पाप याये रे। छु जुइ ले? याये फुक्क याये रे। वसपोलं जिम्मा काइ का। म्वानाच्वंतले म्वाः दुदु याये। सुनां जिम्मा काइ मखु। थःम्हं याःगु कर्म थःम्हं हे भोगने। व कर्मया भोग मेपिन्सं हनी मखु, परमेश्वरं व भोग हनी मखु। मेसिगु कर्म भोग यायेबलय् जिम्मा कायेबलय् छपिं अन निम्ह स्वम्ह अन काय् म्ह्याय्‌पिं पालन पोषण याये ला उलि थाकु। संसारभरय् च्वंपिं मनूत रक्षा यायेगु गुलि थाकु ले परमेश्वरयात। अय्‌जुयाः वया वया पति बिचाः याये मते। भगवान बुद्धं अदृश्यमान देवी देवतापिनिगु पाखें धयाच्वंगु मखु। द्यःपिं दु ला मदु ला थासय् दु का व। खंगु नं मखु, मला, प्रत्यक्ष जूगु नं मखु, गनं गनं का परमेश्वर धइम्ह। इत जिम्मा बियाः ला मजू, मांयात जिम्मा बियाः वनेगु ला? कि मांनं याःगु फुक्क कर्म काय्‌यात जिम्मा बियाः वनेगु ला? अय्‌नं जिम्मा बी फु खः ला? मखु नि ला। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु का, सी मानिगु खः हे खः, थ्व ध्रुव सत्य हे खः, छन्हु दिनय् वने हे मानि, आः वने माःसा छु याये माल? सीत तयार जुइ माल। आः कम से कम व फुक्कं याये मफुसा नं भगवान बुद्धं झीत कना बिज्यात। सीतिबलय्, प्राण त्वःतिबलय् कम से कम कर्म लुमना वःसा कुशल कर्म लुमंके फय्क ज्या यासें या। हला, चिबाः लुमना वये फु, थ्व नं फुक्कं छु? कर्मय् लगे जुइमाल। ला, अथे मयाकं ला झीत लुमनी मखु। अय्‌जुयाः थ्व छगू अभ्यास। अभ्यास। बाखं कन छु, म्वायेगु गथे धकाः मखु, सीगु गथे धकाः कने। आ, सीत तयार जुइमाल। ला, झीगु बौद्ध साहित्यय् छगू तसकं बांलाःपति छगू घटना दु। छु ले धायेबलय् झी धम्मिक उपासक धइम्हय्‌सिगु बाखं छगू दु। धम्मिक उपासक धकाः धइम्ह तसकं हे नांयात ल्वय्‌के धर्मात्मा का। ध्यबा नं उतिकं दुम्ह, श्रद्धा नं उतिकं हे दुम्ह का। परिवार नं हाकनं उतिकं हे दुम्ह का। न्हापायापिं मनूतय् ला दर्जन दर्जन परिवार दइ नि। धम्मिक उपासकया नं उलि हे परिवारपिं दुम्ह का। धायेबलय् छुं हे मगाः मचाः मदुम्ह पति। परिवार नं यक्व सम्पत्ति दुम्ह, धन नं यक्व दुम्ह, व फुक्क दुथें तुं हे श्रद्धा नं दुम्ह। न्हियान्हिथं बिहारय् वनाः उपदेश न्यंवनी भगवान बुद्धयाथाय्। वं वं बैसः वनावल, बिरामी जुल। बिरामी जुयाच्वंबलय् अले लुमना वल का, ओहो, जि भन्तेपिंगु पाखें छकः पाठ न्यने दःसा गुलि ज्यू धकाः लुमना वःबलय् छेँय् च्वंम्ह काय्‌यात सःताः का, बिहारय् वनाः छकः भन्तेपिन्त निमन्त्रणा वा। धम्मिक उपासक यक्व बिरामी जुयाच्वन, छकः परित्तान पाठ यायेत बिज्याहुँ धकाः भगवान बुद्धयात बिन्ति याना वा धकाः काय्‌यात छ्वया। याकनं भगवान शास्ता, जिमि बौ तसकं बिरामी जुयाः तःच्वः जुयाच्वन, छकः पाठ याना बिज्याये दःसा ज्यू धकाः धयाबिज्याःबलय् भगवान बुद्धं सारिपुत्त मोग्गलान भन्तेपिं छ्वया बिज्याइ का। सारिपुत्त मोग्गलान भन्तेपिं अन बिज्यानाः सतिपट्ठान परित्तान पाठ न्यन्यं, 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 न्यन्यं धम्मिक उपासकया मन एकदम आनन्द जुल। व परित्तान पाठयात ध्यान व छुं हे लुमं मजू। उलिमछि धन दु, छुं नं लुमं मजू। उलिमछि काय्‌पिं दु, छुं नं लुमं मजू। ला, मन आनन्द जुजु, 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 ध्यानय् समग्र जुयाः शान्त जुजु, जुजु, प्राण त्वःतेगु अवस्थाय् थ्यंबलय् ला म्वानाच्वंगु अवस्थाय् हे स्वर्गय् च्वंपिं देवी देवतापिं थःथःगु देव विमान ज्वनाः धम्मिक उपासकयात काः वल। गुबलें न्यना ला? स्वर्गय् च्वंपिं द्यःपिं थःगु देव विमान, देव विमान यो छु? द्यःपिं च्वनावनीगु विमान त। उया विमान ज्वना वयाः धम्मिक उपासकयात काः वल। गुलि भाग्यमानी। म्वानाच्वंगु अवस्था। बाजि, बाजि का। द्यःपिं बिचय् बाजि का। गय् यानाः बाजि याः ले? धम्मिक उपासकयात जिगु विमानय् तयाः स्वर्गय् यंके का। द्यःपिं बिचय् ल्वाः। उलि तक श्रद्धा दुम्ह, उलि तक धर्म कर्म याःगु पति। ला, सीत्यःबलय् नं, ला, छुं हे थाकु मजू। थः वनेत्यल धकाः स्यू, होश दु। फुक्क काय् म्ह्याय्‌पिं सःताः लिक्क धर्म कर्म या, पुण्य या, श्रद्धा दय्‌कि, ध्यबा कमाय् याउ जक मखु, कमाय् याये थें तुं दान नं बी सय्‌कि धकाः काः वयाच्वंगु दु। क्यन। देव विमान ज्वनाः काः वयाच्वंगु दु। सुनानं मखं काय्‌पिन्सं, मस्तय्‌सं सुनानं मखं। आकाश धम्मिक उपासकं छु धाल, तःधिम्ह काय्‌यात सःताः का बाबु, छं आम स्वांमाः छमाः दु। आम स्वांमाः छमाः कयाः अन च्वय् आकाशय् वांछ्व। आम स्वांमाः गुगु विमानय् थाइ जि उके च्वनावने। अले काय्‌म्हं नं छु यात, बाःम्हं धाःथें तुं अन च्वं स्वांमाः छमाः कयाः आकाशय् वांछ्वःबलय् विमान मखं, स्वांमाः थानाच्वंगु खं। इमिसं द्यःपिं मखं। ला, अले व स्वांमाः व तय्‌साय् ति गुम्ह धम्मिक उपासक परलोक जुया बिज्यात। थन मृत्यु जुल, जन्म काःगु गन? स्वर्गय्। धम्मिक उपासकया मृत्यु गुयाबलय् बहनी न्ह्यः वय्‌काः कन्हय् सुथय् दन थ्यंक। थन न्ह्यः वल, दं गन, न्ह्यलं चाःगु गन? स्वर्गय्। गुलि आनन्द। ख्वये माःगु मरु, हाले माःगु मरु, दुःख ताय्‌के माःगु मरु। स्वर्गय् बाः वंम्ह खनाः काय् म्ह्याय्‌पिं ख्वये माल? नरकय् वंसा मा ख्वये माल। स्वर्गय् वंगु दु। अय्‌ले छु ले? पुलांगु छेँय् च्वनाच्वंम्ह मनू न्हू छेँय् वनीबलय् गुलेंकुन ख्वइ ला? भ्वखाय् ब्वयाः अन छेँ फुक्कं विनाश जुयाच्वने धुंकल। वयागु कन्हय् दुना वइ ला, कंस दुना वइ ला, वयागु छेँय् च्वनाच्वंम्ह थ्व ला। का, अय्‌सा थौं झी सदां सदां लुमंकेत ज्यूपति धर्म थ्व पुण्य मरणासन्न अवस्था तक नं लुमंकेमाः। मांनं लुमंके मफुसा काय्‌पिन्सं सां लुमंकाबिउ का। हे, छगू झी ज्या खुले उके उल्टा उल्टा का। सीत्यंम्ह मनूयात दछि तयाः चारितिर काय् म्ह्याय्‌पिं च्वनाः ख्वयु का। जात्रा यायु का। अय्‌नं जात्रा याइबलय् ख्वइबलय् सीत्यंम्ह मनूयात सी हे फइ मखु। वनेत्यंम्हय्‌सित वने हे फइ मखु का। वयापिं का फुक्क हे मांनं लुमंका तयाबिज्याहुँ छपिन्सं। वयागु अवस्थाय् सिनावनीपिं गन वनाः जन्म काः वनी, फुक्क हे तरे मजूथाय् जन्म काः वनी। तरे मजूथाय् जन्म। अय्‌सा तरे मजूथाय् जन्म काः वनेत ग्वाहालि याइपिं सु ले? उइया काय् म्ह्याय्‌पिं। अय्‌सा थ्व बांलाःगु ज्या मखु। मसिया मथुया जक यानाच्वंगु दु। अय्‌सा सीत्यइबलय् न्ह्यःने च्वनाः ख्वयेगु धइगु पति इत अपराध याःगु समान का। वनेत्यंम्हय्‌सित वने फइ मखु। गन वनेमाःगु खः व थासय् वने फइ मखु। इपिं फुक्क हे गन वनाः जन्म काः वनी? तरे मजूथाय् जन्म काः वनी। तरे जुइ फइ हे मखु इपिं। ख्वयेवसा मखंक हे ख्वः वनी। हे, ख्वये माःसा व न्ह्यःने च्वनाः ख्वयेगु मखु, गन अटपट मदय्‌क वनाः खः वनी। साधु, साधु, साधु। का झी परित्राण पाठ याये मखु नि ला। छाय्‌धाःसा आः लिपा भोजन लिपा सामूहिकं परित्राण पाठ यायेगु दु जुयाः आः धर्म उपदेश तक कनाच्वनागु जुल। आः थ्व हे धर्म उपदेश न्यना बिज्याःपिं याकनं याकनं धर्मावबोध नं जुइमा। ला धर्मयात सय्‌का थुइका कायेगु तसकं महत्त्वपूर्ण दु। अय्‌सा हाकनं छकः झी लिसः कयाः झी जगत देवी उपासिका वसपोलयात यक्व यक्व निदुक निरोगी चिरजीवन दयेमा, आयु आरोग्य सुख शान्ति प्राप्त जुइमा, छुं दुःख कष्ट आपत्ति विपत्ति मजुइमा, अझ दीर्घायु दयाः निरोगी जुयाः ला, आः ग्वःकः जंगु सिल ला? अय्‌सा छकः निकः मखु, स्वकः प्यकः हे जंगु याये दयेमा। उलि ला निरोगी प्रार्थना यानाः झीगु थन क्वचाय्‌काः झी नाप नापं थन झी सृजन शर्मिला काय् भौ लगायत म्ह्याय्‌पिं थन सजाः बिमा जुल। ज्वइपिं रमेश सुमन लगायत छेँय् छेँपिं नं यक्व दु। झी अन दिलदेवी उपासिका नं यक्व श्रद्धा दुम्ह खः। ला आः थन न्हापा नं यक्व च्वना बिज्याये धुंकल। थन स्कुलय् नं प्रिन्सिपल मला वसपोल न्हापा यक्व ज्या याना बिज्याये धुंकल। आः थौंकन्हय् निरोग धामय् नं छम्ह प्रशिक्षक कथं यक्व ग्वाहालि यानाच्वंगु दु। वसपोल नं थौंया थ्व पुण्य कार्ययात नं वसपोलं यक्व सहयोग याना बिज्यात। झःझः धाय्‌केत उकिया लागि थन सकसिया ग्वाहालि नं दु। थन टिचरपिं नं, मिसपिं नं बिज्यानाच्वंगु दु। दयादी लागिस्त नं जय जुइ। साधु, साधु, साधु। इमं भिक्खं इमं भिक्खं ससूपव्यञ्जनं ससूपव्यञ्जनं भिक्खुसंघस्स भिक्खुसंघस्स देम। देम। इमं भिक्खं इमं भिक्खं ससूपव्यञ्जनं ससूपव्यञ्जनं भिक्खुसंघस्स भिक्खुसंघस्स देम। देम। इमं भिक्खं इमं भिक्खं ससूपव्यञ्जनं ससूपव्यञ्जनं भिक्खुसंघस्स भिक्खुसंघस्स देम। देम। इदं मे पुण्यं इदं मे पुण्यं आसवक्खया आसवक्खया वहं होतु। वहं होतु। इदं मे पुण्यं इदं मे पुण्यं निब्बानस्स निब्बानस्स पच्चयो होतु। पच्चयो होतु। इदं मे पुण्यं इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सब्बे सत्ता अनुमोदन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु।